ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ D5 ਚੈਨਲ ਪੰਜਾਬੀ ਦੇਖ ਰਹੇ ਸਾਰੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਦਾ ਮੈਂ ਧਰਮਿੰਦਰ ਸੰਧੂ ਸਵਾਗਤ ਕਰਦਾ ਹਾਂ ਸੀਨੀਅਰ ਕਾਂਗਰਸੀ ਲੀਡਰ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੇ ਭਾਜਪਾ ਨੂੰ ਨਿਸ਼ਾਨੇ ਤੇ ਲਿਆ ਹੈ ਖਾਸ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਦਾ ਕਹਿੰਦੇ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਮੋਦੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਕਿ ਤੁਸੀਂ 10 ਮਿੰਟ ਕੱਢ ਕੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲਓ ਪਰ ਕਹਿੰਦੇ ਨਹੀਂ ਸੁਣੀ ਗਈ ਤੇ ਹੋਰ ਵੀ ਕਈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਨਿਸ਼ਾਨੇ ਭਾਜਪਾ ਦੇ ਉੱਤੇ ਸਾਧ ਦਿੱਤੇ ਨੇ ਤਾਂ ਆਪ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਦੇਖੀਏ ਕਿ ਫਾਰਮਰਸ ਜੋ वो एक धर्म से विश्वास एक धर्म के नहीं है जो एजिटेशन चली इधर ग्यारह महीने में भी तब मेंबर ऑफ पार्लियामेंट था और वो एजिटेशन अकेली पंजाब तक कन्फाइन नहीं थी सारा हरियाणा उसमें इन्वॉल्व था राजस्थान था यूपी के बॉर्डर के लोग थे वेस्टर्न यूपी के थे दिल्ली के थे उत्तराखंड बहुत दूर से साउथ इंडिया के भी लोग आ चुके थे इधर आए हुए थे मगर आप देखिए 11 महीने बीजेपी की गवर्नमेंट ने इतना भी नहीं किया कि बॉर्डर पर हमारे प्राइम मिनिस्टर ने टाइम भी नहीं निकाला कि दस मिनट जाकर जो किसान भाई देश का पेट पालते हैं उनकी हम जेन्युन डिमांड्स जो है उनकी बात तो सुन ले लें और मुझे पता है हम मेंबर ऑफ पार्लियामेंट थे महीना डेढ़ महीना दो महीने ना लोकसभा चल पाई ना राज्यसभा चल पाई क्योंकि इन बिल्स पर यह बात करने को भी तैयार तो ये बात उन्होंने और मुझे इस बात का अफसोस है कि आज हम काउंटर सवाल पूछते हैं इनके मंत्री पुरी साहब को लालपुरा साहब को एक और हैं दिल्ली के इनके ताज़ी कांग्रेस के गए हुए भाजपा में और एक हमारे कांग्रेस पंजाब से आकर इधर मंत्री बने हुए हैं कि जब अब आप काउंटर सवाल कर रहे हो कभी आपने तब तो आवाज़ उठाई नहीं जब ये बीजेपी के लीडर हमारे किसान भाइयों की उनकी दस्तार की वजह से उनकी पगड़ी की वजह से जो इधर बॉर्डर्स पर बैठे हुए अपनी जेन्यन डिमांड रख रहे थे आप उनको खालिस्तानी बता रहे थे और मैंने बोलते हुए तब भी कहा था प्राइम मिनिस्टर साहब से प्राइम मिनिस्टर साहब जिस हिसाब का व्यवहार आपकी सरकार और आप कर रहे हैं हमें तो कई दफे ऐसे लगता है कि ये सेकेंड वर्ल्ड वॉर से पहले जो डोल्फ हिटलर ने जर्मनी में किया था ऐसे हालात आपने पैदा कर दिए वायरिंग लगा दी टे, उनके टेलीफोन के कनेक्शन पानी का कनेक्शन काट दिया गया हमारे किसान भाई अब फिर आज से चार पांच महीने पहले पंजाब के दिल्ली में अपनी बात एक दफा फिर लाना चाहते थे क्योंकि इन्होंने प्रॉमिस किया था जब ये कानून इन्होंने वापस लिए थे तो इन्होंने चंद बातों का प्रॉमिस किया था एक तो था कि हम एमएसपी देंगे इसको लीगल गारंटी देंगे और जिन लोगों ने दिल्ली में आठ नौ महीने एजिटेशन किया पर जो नेशनल पर और इंडियन रेलवेज पर जो केसेस बने हम वापस लेंगे कुछ और बातें भी थी हरियाणा की गवर्नमेंट जो बीजेपी की खट्टर साहब की गवर्नमेंट उन्होंने पांच पांच चार, चार चार इंच के कील लगवा दिए वहां जी आप मुझे बताओ कैसी ये डेमोक्रेसी है ये आजादाना देश है इसमें आप अपने किसानों को एक सेफ पैसे चाहते थे हमारे किसान और कुछ नहीं थे कर रहे वो बस इतना चाहते थे कि हम आकर इधर जैसे पहले आए हैं हम दिल्ली में आकर जंतर मंतर पर बैठेंगे अपनी आवाज रखेंगे वहां मुझे बहुत अफसोस से कहना पड़ता है हरियाणा की पुलिस ने लाठीचार्ज भी किया गोली भी बरसाई एक नौजवान शुभ करण सिंह इक्कीस साल का नौजवान फायर वेपन से वो मारा गया जी 200 से ज्यादा किसान पटड़ हुए और मैंने खुद एज लीडर ऑफ ऑपोजिशन एक पिल डाली हाईकोर्ट में ऑनबल हाईकोर्ट ने उस पर फैसला करके ज्यूडिशियल कमीशन बैठाया जी तो ये जो वो बातें किसानों की रख रहे हैं यहां सारे देश में कभी मणिपुर भी बात कर रहे हैं आपके सामने ही है जम्मू कश्मीर की होंद को खत्म कर दिया जी। एक स्टेट थी स्टेट को यूनियन टेरिटरी में बदल दिया बात तो इतनी ही कर रहे कि जहां डेमोक्रेसी खतरे में है या कोई एथनिक ग्रुप्स बैठे हुए हैं या दलित भाईचारा है या ट्राइबल्स हैं या मिनोरिटीज हैं उनके जहां भी इंटरेस्ट को प्रोटेक्ट नहीं किया जाएगा वो कांग्रेस करेगी ਔਰ ਇੰਡੀਆ ਬਲਾਕ ਕਰੇਗਾ ਦੱਸ ਦੇ ਕਿ ਕਿਸਾਨ ਹੁਣ ਵੀ ਆਪਣੀਆਂ ਮੰਗਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਲਗਾਤਾਰ ਸੰਘਰਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਪਿੱਛੇ ਜੇ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨੇ ਸਿੱਖਾਂ ਬਾਰੇ ਬਿਆਨ ਦੇ ਦਿੱਤਾ ਤਾਂ ਉਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਵੀ ਭਾਜਪਾ ਆਗੂਆਂ ਨੇ ਕਈ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਟਿੱਪਣੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਸਨ ਇਸੇ ਸੰਦਰਭ ਦੇ ਵਿੱਚ ਬੋਲਦਿਆਂ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਨੂੰ ਵੀ ਸਿਰਫ ਇੱਕ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਪੰਜਾਬੀਆਂ ਦਾ ਅੰਦੋਲਨ ਬਣਾਇਆ ਗਿਆ ਜਦ ਕਿ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਹੋਰ ਸੂਬਿਆਂ ਦੇ ਕਿਸਾਨ ਵੀ ਮੌਜੂਦ ਸੀਗੇ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਸਭ ਦਾ ਸਾਂਝਾ ਅੰਦੋਲਨ ਸੀ ਹੁਣ ਦੇਖਣਾ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਭਾਜਪਾ ਦੇ ਲੀਡਰ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੂੰ ਕੀ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ ਨੇ ਨਿਡਰ ਹਾਂ ਨਿਰਪੱਖ ਰਹਾਂਗੇ ਆਜ਼ਾਦ ਹਾਂ ਸੱਚ ਕਹਾਂਗੇ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਸਿਆਸੀ ਹਵਾ ਦੀ ਹੁਕਮਰਾਨਾਂ ਨੂੰ ਹੋਣਗੇ ਸਿੱਧੇ ਸਵਾਲ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪਹੁੰਚਾਵਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਸਿਰਫ ਸੱਚੀ ਖਬਰ ਹਰ ਮਸਲੇ ਤੇ ਰਹੇਗੀ ਤਿੱਖੀ ਨਜ਼ਰ ਦੱਸਾਂਗੇ ਕੌਣ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਕੀਦੇ ਤੇ ਜ਼ਬਰ ਵਿਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਪੰਜਾਬੀਆਂ ਦੇ ਹੱਕ ਦੀ ਕਰਾਂਗੇ ਗੱਲ ਕੈਨੇਡਾ ਅਮਰੀਕਾ ਦੀ ਹਰ ਸਿਆਸੀ ਖਬਰ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ ਵੱਲ ਉੱਭਰਾਂਗੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਬਣ ਕੇ ਹਰ ਮੁੱਦੇ ਤੇ ਹੋਣਗੇ ਰੋਜ਼ ਚਰਚੇ ਖੋਲਾਂਗੇ ਅੰਦਰੂਨੀ ਰਾਜ਼ ਬਣਾਗੇ ਗੁਲਾਮ ਦਵਾਜ਼ ਖੇੜ ਸਿੱਖਿਆ ਖੇਤੀ ਦੀ ਬਾਤ ਪਾਵਾਂਗੇ ਹਰ ਪਿੰਡ ਹਰ ਸ਼ਹਿਰ ਜਾਵਾਂਗੇ ਗਾਇਕਾਂ ਤੇ ਅਦਾਕਾਰਾਂ ਨਾਲ ਕਰਵਾਵਾਂਗੇ ਮੁਲਾਕਾਤ ਤੇ ਕਲਾਕਾਰਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੇ ਮਰਾਂਗੇ ਝਾਤ ਆਪ ਧਰਮ